छोड़ी से कटारी हो गई, अरे रूप के दुनिया पुजारी रे हो गई। केहू नजरिया में आके जब बस जाए तो जनिहा की प्रेम के बीमारी हो गई। अच्छा, जितना वो जमाना के लोग बाबा चाचा लोग बैठल गीत तो यादे हो, नौजवानों के याद ऐसे बड़े भैया कौन भैया भी ये गीत मंच पे गावे ले कि पिया सिवान से, कि पिया सिवान से और अन्हार भइले आई देवर पानी देहिया तो अडाली दरजा देवर पानी देहिया तो अडाली दरजा कि पिया सिवान से अपिया सिवान से अन्हार भइले आई देवर पानी देहिया तो अडाली दरजा देवर पानी देहिया तो बरतानी देगिया पा बरतानी देगिया पा अडाली दरजा हुए से सगरी बदनिया पिरात बा उठेला दर्द नहीं अतन को फिरात बा कि कल हुए से सगरी बदनिया पिरात बा उठला दर्द नहीं तनी को फिरात पियावा के इचको ना पियावा अरे कहियो बुझाई बरतानी देहिया पा अडाली दरजा बरतानी देहिया पा अडाली दरजा चुवेला ललैया की रसा चुवे लाली लाली हो धामा से चुवेला ललैया हो की रसा चुवे जैसे आमा के मोजरा से रसा चुवेला हो की रसा चुवेला जैसे आमा के मोजरा से रसा चुवेला हो की रसा पानी देहिया अडाली दरजा औरतिया कहतिया सोखा चाहे बोझा के सोझा बुलाई दो कैसन बीमारी देखिए प्रमोद बाबा शाहपुर सहजौली की तरफ से जिला परिषद भैया की तरफ से हजारों हजार रुपए का पुरस्कार बा, बार बार प्रणाम बा। और हमनी के
बीच में हमने के रघुपति भैया जो कि बहुत पहले हमने के भेंट दिल्ली में भइल रहे। रघुपति भैया और हरिओम भैया स्वागत बा भैया के कि सोखा चाहे मोझा के सोझा बुलाई दो कि कैसन बीमारी हो अतंग छरावा सोखा चाहे बोझा के सोझा बोलाई दो कैसन बीमारी है अतन झरवा सोते नहीं करेला सूट नहीं करेला राजा सूट नहीं करेला सूट नहीं करियांग अरे जी दबाई के बर्तन देहिया पो अडली दर जाए के बर्तन देहिया पो अडली दर जाए कि पिया सिवान से अपिया सिवान से अनहर भइले आई के बर्तन देहिया पो अडली दर जाए के बर्तन देहिया पो अडली दर जाए के बर्तन देहिया पो अडली दर जाए के बर्तन देहिया पो अडली दर जाए। और अच्छा लगा तो एक बार ताली बजा के आशीर्वाद दीजिए। थैंक यू सो मच।